ये देख ला, स्कूल के मेन गेट हे। लइका मन कतका मस्ती करत हे, देख ला संगवारी। आगे देखो, एती बार पूरा स्टेज में। हेलो, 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 संगवारी हो, ये अरे, अभी खाली हवय। ये देख लो संगवारी हो, पूरा बहुत सारा हवय। का कती संगवारी हो, अभी मैं बात बता रहा होता तुमन ह। देखा संगवारी हो, कैसे देखा? हीरो है यार। जय जोहार संगवारी हो, तो आप मन कैसे ह? सब बने बने ना? तो हमू मन बने बने हन। तो संगवारी हो, मैं आप मन बर फिर से एक नया ब्लॉग लेके आ गए हूँ। तो संगवारी हो, आप मन ला नया ब्लॉग में ले से पहली मोर स्कूल ला दिखा देता हूँ, जो का चलत चलत। देख ला संगवारी हो, पूरा पंडाल वंडाल दिखत हवे, पूरा तैयारी चलत हो। का तैयारी चलत हे, एल ब्लॉग में जाए से पहली मैं तुमन ला पहली बता देता हूँ कि हमर स्कूल में कुछ होने वाला है। ये हमर गांव के स्कूल में कुछ होने वाला है संगवारी हो। त हमर स्कूल में आज कौन कौन आने वाला है, ते आप मोर संगवारी बताही। ये मोर संगवारी हरे संगवारी हो, आज अपन ला बताही है का का होने वाला है तेला। तो बता जी। गांव बोरिया स्कूल में माननीय विधायक, बेमेतरा क्षेत्र के विधायक आने वाला है, प्लस कलेक्टर साहब भी आने वाला है। यहाँ के आसपास के गांव के 150 स्कूल से छात्र आने वाला है, जो कि यहाँ कार्यक्रम दिखाएगा ग्राम पंचायत बोरिया में। पूरा बर्तन वर्तन के गाड़ी आ गई है, देख ला। पूरा हर चीज़ का व्यवस्था है यहाँ, आने जाने का, रहने का, सब चीज़ का व्यवस्था किया है। तो बस कुछ ही पल में, आधा एक घंटे में आप लोगों को सूचित किया जाएगा कि यहाँ जो भी कार्यक्रम होगा, उसे आप लोग तक पहुँचाने की कोशिश से ज़्यादा बहुत कोशिश करेंगे। तो संगवारी हो, हमर बीच में अभी हमर गांव में पधारने वाला है श्रीमान आशीष छाबड़ा और जिला कलेक्टर और एसडीएम। तो संगवारी हो, ये हमर बीच में आने वाला है, तो हमन चलथन स्कूल के अंदर और देखाथन का का के तैयारी चलत तेला। तो संगवारी हो, चल संगवारी हो, अब हमन अंदर चलथन। ये देख ला, लखा मन कैसे चलत तेला। ओहो, ये देख ला, स्कूल के मेन गेट है। और चलथन संगवारी हो हमन अंदर। अंदर जाथन संगवारी हो हमन, देखा एक ठो गाड़ी है सब है, तेमा पूरा खाना वाना बनाए के सामान हवय, बर्तन वर्तन। और देख लो अभी संगवारी हो 9 बजत हे और स्कूल के बच्चा मन पूरा आ गे हवय, ये दे देख सकत हो। ये दे अभी से मस्ती करत लइका मन ह। ये लइका मन ला देखा संगवारी हो। ये दे। कतका मस्ती करत चल देख ला। तो संगवारी हो पंडाल ला देख ला, ये दे। एती स्टेज बनत हे, आप मन ला दिखा देथा। हे बड़े वाला कूलर हे, ये देख ले कूलर। लइका मन बिकट हल्ला करत संगवारी हो, देख ला पूरा लइका मन। ये देख स्टेज बनत तेमा बैठ गए अभी से। देख पूरा बॉक्स है, साउंड बॉक्स है, वो तरफ भी हवय। अभी भी डेकोरेशन पूरा चलते हे संगवारी हो। ये देख लो स्टेज कैसे दिखत तेला। त आके लेथा एती बर पूरा स्टेज में जो अउ का का सामान हवय तेला देखलात हवं मैं आप मन ला। ओहो, हेलो, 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 संगवारी हो, ये हरे हमर भूपेश बघेल भैया। देख लो, हेलो, हेलो, कहाँ आथे? वही अनाउंस करत संगवारी हो। ये हमर तिरंगा झंडा के शान हे, भारत के शान तिरंगा झंडा, अभी जो कि नहीं लगे संगवारी हो, 15 अगस्त आही तब फिर लगही, अभी खाली हवय। ते देख लो संगवारी हो, पूरा कुर्सी चेयर उयर बहुत सारा हवय। का सेती संगवारी हो, अभी मैं तो पूरी तरह से नहीं जानत हूँ, पर बताइस हवय कि सुने में आइस हवय कि पूरा 150 स्कूल से बच्चा मन आही पूरा यहाँ कुछ कार्यक्रम करे बर, अपन मन के प्रस्तुति दिखाए बर। त मैं भी तो नहीं जानत हूँ का सही में आही कि नहीं आवे, तेला बस बताइस हवय, तेला बस देखलात बतात हूँ आप मन ला कि आही करके, और अपन अपन जो कार्यक्रम प्रस्तुत करही, वो मतलब पूरा यहाँ करही, जो कार्यक्रम लेके आही वो यहाँ पर प्रस्तुत करही। तो संगवारी हो देख लो डेकोरेशन कैसे दिखत तेला, बहुत लंबा करे हवय ये दे। और संगवारी हो लइका मन ला जानथव कतका उत्सुकता रहिथे तेला, 9 बजे से आगे हवय। ये दे, देख सकथव। ये भैया टाइप इंसान ला देख ले। और संगवारी हो, आप मन ला बता देथंव, मेन गेट तो हरे, देख लो, लेकिन पूरा बाउंड्री पूरा घेराय हे और चारों तरफ पूरा स्कूल स्कूल हवय। देख लो, आप मन ला दिखात हंव, कोनो तरफ ऐसे नहीं है कि खाली हवय करके। ये दे, यहू तरफ पूरा स्कूल है संगवारी हो, का सेती पंडाल लगे हुए त नहीं दिखत हे, लेकिन हवय। बाकी अउ दिखा देथंव कि ओती बर किचन शेड हवय, वो दे, वो वाला हरे, जहाँ बच्चा मन बर खाना वाना बनथे, वो वाला ह। तो संगवारी, आज धमाकेदार प्रस्तुति होही लइका मन के हमर स्कूल में। तो फिर आज देखत हव संगवारी हो, अभी से ना लइका मन ह कूलर के हवा ले बर आ गे हवय, जो कि अभी नहीं चलत हे, देख सकत हव। एमन हरे संगवारी हो खाना बनैया हमर स्कूल के, जो कि अभी खाना बनाए बर आवत हवय। आज यही मन बनाथे संगवारी हो स्कूल के खाना ला। और लइका मन तो बिकट मस्ती करत हे, चारों कोती ल देख सकत हो, ये दे बिकट, ये देख सकत हव। ओहो, आप मन ला दिखा देथंव संगवारी हो, ओती बर अउ लेके जो गाड़ी ऐसे ते पूरा खाली होवत हे दे। ये अपन चेयर हरे, जो बड़े बड़े साहब आही उनकर मन बर। जनरेटर घलो हवय एमा ऊपर में। देख लो, बेबी किराना भंडार बेल्ला के हरे ह गाड़ी है। ये दे, सामने से दिखात हंव का का है ते। ओहो, काबर झगड़ा होत हे तुमन हा? काबर वीडियो बनात हस? देखा संगवारी हो, कैसे झगड़ा होथे। अरे बेटा, काबर झगड़ा होथे, तेला बता तो। देख लो संगवारी हो, एक झन लइका बिकट तपा देथे। अरे, तोला तेरे गुटखा खवा के, एल गुटखा खवा के नचवाबो संगवारी हो, एल देख लो, ये दे, ये दे, लक्खा बहुत तपथे तेला। ए साइकिल वाला हीरो ये है। ए साइकिल मोरे हरे संगवारी हो, बहुत पुराना हो गया भाई। 1947 के साइकिल हरे। ते तो अभी पूरा लइका मन नहीं आए संगवारी हो, जैसे लइका मन आही वैसे वैसे भीड़ बढ़त जाही। अउ टाइम दे हवय कि हमर मन के जो साहब हे ओमन हा लगभग 10 बजे तक आही, 10 अउ 11 भी बज सकथे, जो बताए तेकर हिसाब से 10। तो ओतका टाइम से चालू होही कार्यक्रम ह। अउ पूरा साउंड सिस्टम पूरा वहाँ रही संगवारी हो, रूम में दिखत हे, और सामने वाला वहाँ पूरा रही, देख सकत ह। ये दे, तो संगवारी हो, मैं हा तो अभी तो नहीं दिखा सकंव पूरा ला, काबर कि अभी कोनो आए नहीं है। अउ मोर शिक्षक जन मन भी आही, जो मैं ओकर साथ, ओमन जो मोला पढ़ाए हवय, ते मन हा, अउ पूरा आसपास गांव के बच्चा मन आही, अउ गांव के पूरा बुजुर्ग सियान बच्चा मन घलो आही, हमर गांव के मन हा। तो संगवारी हो, ब्लॉग में बस इतना ही है, अउ आगे जो होही तेल मैं ओकर लिए अलग से ब्लॉग लेके आहूँ। तो मया दुलार रखे रहू संगवारी। ए चिंकी, ए चिंकी देखा, ओए, दे दो ओकर सहेली दू तीन झन तपत हे, देख सकत ह। आय? इल भेजूं? ये, हाँ। तो संगवारी हो, ब्लॉग में बस अतका ही, अउ मैं नेक्स्ट ब्लॉग जल्दी से लेके आता हूँ, जो कार्यक्रम होही ओकर लिए। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रखू, अउ मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए राम राम।